अरे रा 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 जाओ के दरबार के शोभा निराली लागत बा और माई के भजन पे बंटी बबली के ठुमका लागत बा। अरे लागत रहिए जे सच्चे मन से हाजरी लगावेलो लगाबो लगाबो कहा तारी ज्योति माही सब कर दुखवा भागेला हो रे लगड़िया धराई दा बलमुआ ना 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 जितना चढ़ा के हो सके बढ़िया खाटी एकदम काहे से जानते बड़ा अब वो तो ना होके कि सब लोग फिर से खट हो जाएगा यो फिर प्रशासन सब लोग को परेशान होना पड़े। आइए हो रे लगड़िया धराई दा बलमुआ रे लगड़िया धराई दा बलमुआ जाईबा हवे धाम नगरी हो रे लगड़िया धराई दा बलमुआ जाईबा हवे धाम नगरी हो हवे धाम नगरी धाम नगरी हो हवे धाम नगरी। अरे एको टिकट टिकट कटाई दा बलमुआ जाईबा हवे धाम नगरी एको टिकट कटाई दा बलमुआ जाईबा हवे धाम नगरी। बुलेट पे जाओ बुलेट पे जाओ बुलेट पे जा ले चल घुमावे बुलेट पे जा बुलेट पे जाओ बुलेट पर जीजा ले चले घुमावे बुलेट पर जीजा आई बड़ू माई के दर्शन तू कर काहे के लगलू हंसा जैसा मारे हंसा जैसा दिल बन मंदिर के गेट पे जा वीडियो बना के डालो नेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा ए चल घुमावे बुलेट पे जा बुलेट पे जा बुलेट पे जा ले चले घुमावे बुलेट पर जीजा आवा मुर्की दिखा के कहतरी मुर्की सुन ले बानी मैया के महिमा भारी सब कर सुनेली सुनी है हमारा महतारी ओ सुन ले बानी मैया के महिमा भारी सब कर सुनेली सुनी है हमारा महतारी। देखा बंटी बबली बिना दुपट्टा के बाड़ी तो इनका खातिर काहे के बा एगो चुनरी चुनरी मंगाई दा राजा चुनरी मंगाई दा ललकी चुनरी मंगाई दा एगो चुनरी मंगाई दा बलमुआ जाईबा हवे धाम नगरी एगो चुनरी मंगाई दा बलमुआ जाईबा हवे धाम नगरी। जहाँ लगलू बाटे सच्चा दरबार बा मैया मैया रानी के बहुत अपार बा जहाँ लगलू बाटे सच्चा दरबार बा मैया मैया रानी के बहुत अपार बा। कहतरी माई के खंजारपुर में देवी माता के बड़ा सुंदर दरबार बा
और चले के बाद दर्शन करे, लेकिन काहे कि तू चली चलाए बलमुआ हो संगे तू चली चलाए बलमुआ जाइब मैया धाम नगरी, संगे तू चली चलाए बलमुआ जाइब मैया धाम नगरी। धाम नगरी हो माई धाम नगरी, धाम नगरी हो मैया धाम नगरी। हो ये कोटी कट हो ये कोटी कट कटाई दा बलमुआ जाइब मैया धाम नगरी, कोटी कट कटाई दा बलमुआ जाइब मैया धाम नगरी।